आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे हा संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, एदे आज फेर हमन दौरी फांदे हन, अउ आज के पैरा हर थोड़किन कम हवे कल ले, आज थोड़किन कम बीछे हन, अति टाइम हो जाथे करके। अउ मोर दुनों भांचा मन दौरी हंकालत हें, काबर कि आज इतवार ए, रविवार ए अउ छुट्टी हवे, संडे। संगवारी हो, एदे ददा हा तरेलत हे, मतलब पूरा नीचे के जेन बाल रथे, दबे रथे रास म, धान म, तेला ऊपर करथे, जेखर से सबो धान ह बढ़िया बराबर झर जथे। अगर नी तरेलही त नीचे म जेन दबे रथे, तेन ह नइ झर पाही। संगवारी हो, आज जल्दी ढिला गे, 8 बज के 30 मिनट हो हवे, कल आधा के टाइम हो हवे। संगवारी हो, एदे बिहान बिहान ले दाई हर कोचई चानत हे, जेन ला उसने रहिस हे रात के दीदी हर। आधा थोर ह बड़खा बड़खा हे, त आधा थोर ह दे छोटे छोटे हवे। त आप मन के गांव डहर कोचई साग अइसन हे, रांधथे कि नहीं, अउ कोन कोन ला बढ़िया लगथे कोचई साग? अउ एला बारी म लगा रहेन, त मांदा भर नी पा रहेन, त कांदा ह बड़खा बड़खा नी हो हवे, उदे एक दू ठी हर बड़खा बड़खा हवे। आप मन ला लिग्गी म जाके दिखात हूँ, एदे एक दू ठी ह बड़खा बड़खा हे। अउ एला अमटहा रांधब, मसाला रांधब, चाहे बड़खा पताल मतलब टमाटर म, त खजुवाही। अउ घर बारी म लगा रही है, त अइसन हे साग रांधे काम आ जाथे, अउ मतलब फोकट म मतलब खाए ला मिल जाथे। अउ बिसा के खइहा त अब्बड़ दाम रथे। का कोचई हे दाई ह? त एखर नाम गाड़ा कोचई हे, हमर गांव डहर गाड़ा कोचई के नाम से जानथन। आप मन के गांव डहर का कोचई बोलथा? अउ के ठी कोचई होथे, गाड़ा कोचई अउ का कोचई होथे? हाँ, एक ठी छोटे कोचई होथे, जेन ला मसलहा घलोक रांध सकत हन, अउ टमाटर घलोक म, अउ अमटहा घलोक रांध सकत हन, ओहा नी खजुवाए। अउ संगवारी हो, हमर गांव म आज ले बादर ह छांट दे हवे, अउ अति जाड़ ह भरावत हे। त एदे ममा दाई हर आगी ला बारे हवे, अंगेठा जेला बोलथन हमन, आप मन का बोलथा? अउ अइसन हे, आप मन के गांव डहर आगी तापथा कि नहीं तापा, जाड़ ह भराथे त के हीटर वगैरह ले रथा आगी के रूप म सेके बर हाथ गोड़ ला। संगवारी हो, मेहा का बोलथे, बिहन हा चानत रहिस हे कोचई, तेला दीदी हा रांधे हवे। अउ का बोलथे, मेहा आज फेर आ हों एदे छोटे सुर अउ डोरा धर के दूसरे घर के म साइकिल म धान डोहारे ला। त अभी ओखर गोसइया मन तो नी आहे, ए जहा एदे मोर पाछू डहर दू तीन ठी खेत लुआवल हवे, पता नहीं कोन खेत ह आय। त उमन आ लेही त सिंकाहूँ, काबर कि अउरे घर के ला सिंका डालहूँ त गारी खाहूँ। अभी ओखर गोसइया मन बइला ला बांधत रहिन हे, तब तक के उमला अगोरहूँ। जइसे ही उमन आ जही तहाँ सिंकाबो, तहाँ दोनों जने लेगब। संगवारी हो, ठउका करे हों कि खेत गोसइया मन ला अगोर ले हों, हालांकि मैं जानत रहे हों कोन कोन खेत ला डोहारे बर हे करके, अउ लगभग छोटे मोटे डोलिया करके पांच ठी डोहारे ला हे, अउ कल या परसों इमन खुद डोहारत रहिन खेत गोसइया मन, तेन ह थोरकिन बांचे हवे। त अभी एक बार लेगे हन दुनों करके, मतलब चार ठी बोझा। अउ एदे आज डोहारत हन तेनो धान ह मसूरी सरना ए। अउ का बोलथे, पता नहीं आज तो सकाही कि नहीं सकाही दुए झन म। अगर वो खेत गोसइया मन सिका देथिन अउ ओखर बेटा मतलब मोर एतका जबड़ हे तेन ह डोहारे लागही त तो भले चे, नहीं तो नहीं उसरही। अउ बेरा के रहत ले डोहारे लागहूँ जब तक बनिहार आहूँ तब तक, अउ मतलब खेत गोसइया मन जब तक कहीं तब तक के। संगवारी हो, एदे ददा हर आज के धान ला अकेला धुकिस हे, ओखर बाद एदे फेर पैर बिछत हे। आज मेहर अउरे घर के म बनी गे हों, ओकरे नाम लेके आज मैं ह नी धुके अउ थोड़के रहिसे मिसे लागे हों अउ पैरा निकाले लागे हों। अउ भांचो मन मदद करिन पैरा फेंके म। अउ मैं हर लगभग 10 अकिन बार लाए हों साइकिल म, तहाँ भूख लागे। अउ अभी 2 बज गे हवे, तब मैं ह भात खाए आ रहे हों। अब खाए के बाद फिर जात हों, फिर डोहारे लागहूँ।